नमस्कार प्रणाम। हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बनी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आगिल बनी 25 तारीख के शाम के 14 भरी खबर जौन जुड़ल बटे लगभग भोजपुरी के सब कलाकारन के तरफ से। जब बढ़ल जाओ खबर की ओर तो सबसे पहिलका खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। जी हाँ, आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के एक नया वीडियो जो कि सोशल मीडिया पे खूब तेज़ी से वायरल होकर नज़र आ रहल बा। आप सबके बता दी कि वीडियो में खेसारी लाल यादव जी विदेशी लड़की के साथ मस्ती मजाक करत नज़र आवत ताने। तो पहले आप सब ये वीडियो देखी। खेसारी हाँ कॉफी अच्छा बा हाँ कि हम तू तारा ले सुंदर कुछ हो सकेला Oh, का right राइट नाइस नाइस गाइस nice वहीं बढ़ल जाओ दूसरा खबर की ओर। तो दूसरा खबर निकल के आ रहल बटे प्रमोद प्रेमी यादव के तरफ से। आप सबके बता दी कि प्रमोद प्रेमी यादव के एक फिल्म में के गाना रिलीज भइल बा जोन गाना के नाम बा लव के लिए बॉयफ्रेंड चाही। जी आप सबके बता दी कि गाना के आज ही SRK म्यूजिक पे डाल गइल बा। तो अभी तक आप सभी गाना नहीं सुन ले तो आप सब जाके SRK म्यूजिक पे ये गाना सुन सकत तानी जा। वहीं बढ़ जाओ तीसरा खबर की ओर। तो तीसरा खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। जी आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के आज एक वीडियो सॉन्ग रिलीज भी रहे जो वीडियो सॉन्ग के बोल बा इश्क। जी आप सबके बता दी कि वीडियो सॉन्ग पूरा तरह से भोजपुरी इंडस्ट्री में सुपर हिट साबित हो चुकल बाटे। वहीं आप सबके बता दी कि सॉन्ग मात्र 5 घंटा में ही 1 मिलियन व्यू क्रॉस कर गई। वहीं पे 1 घंटा में 4,25,000 लोग ई वीडियो के देखले रहन। जन कि ए से पहले खेसारी लाल यादव जी के वीडियो के बोलबा लहंगा लखनऊआ के 4 लाख ही व्यू प्राप्त भइल रहे। लेकिन अब की बार इश्क के वीडियो उनकर ही रिकॉर्ड अपने आप से तोड़ दिले बाने। आपन ही रिकॉर्ड आपन ही सॉन्ग से तोड़ दिले बाने खेसारी लाल यादव जी। अगर ये सब गाना सुनले बानी तो कमेंट में आप सब जरूर बताइम कि गाना आप सबके कैसन लागल रहे। वहीं बढ़ल जाओ चौथा खबर की ओर। तो चौथा खबर निकल के आ रहल बटे पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पवन सिंह जी के एक न्यूज़ आप सबके बीच में हम बतावे ला बानी जो कि भोजपुरी इंडस्ट्री में अभी तक कोनो भी चैनल आप सबके ना बतैले होखी। जी आप सबके बता दी कि पवन सिंह जी के आप सबके एक होली सॉन्ग आप सबके जनवरी के महीना में ही सुने के मिली। जी हाँ, आप सब सही सुननी। पवन सिंह जी के एक होली सॉन्ग जो कि 2021 के जनवरी महीना में ही आप सबके सुने के मिली। वहीं बढ़ जाओ पांचवा खबर की ओर। तो पांचवा खबर निकल के आ रहल बटे नीलकमल सिंह जी के तरफ से। जी हाँ, आप सबके बता दी कि नीलकमल सिंह जी के कल हैप्पी न्यू ईयर के सॉन्ग एक आवेला बा जो सॉन्ग के बोल बा नया साल में मुर्गा हलाल। जो कि आप सबके बीच में कल 6/15 में वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पे आप सबके ये सॉन्ग सुनने के मिली। वहीं पे मधुर आवाज़ में गैले बाने नीलकमल सिंह, वहीं पे शिल्पी राज। वहीं बह जाओ छुआ खबर की ओर। तो छुआ खबर निकल के आ रहल बटे अंकुश राजा के तरफ से। जी आप सबके बता दी कि अंकुश राजा के भी कल आप सबके 6:30 बजे सुबह SRK म्यूजिक पे हैप्पी न्यू ईयर सॉन्ग सुने के मिली। जो सॉन्ग के बोल बा 21 में हमार त 20 में हमार त 21 में कैसे। जो कि आप सबके कल सुबह 6:25 में सुने के मिली। वहीं पे मधुर आवाज़ में गैले बने दोनों भाई अंकुश राजा, वहीं पे शिल्पी राज। वहीं बढ़ जाओ सतवा खबर की ओर। तो सतवा खबर भी निकल के आ रहल बटे धनंजय धड़कन के तरफ से। आप सबके बता दी कि धनंजय धड़कन के भी हैप्पी न्यू ईयर सॉन्ग के अनाउंसमेंट हो चुकल बाटे। जी आप सबके बता दी कि इनकर भी सॉन्ग के फर्स्ट लुक जारी कर देवल गइल बा और बहुत जल्द आप सबके बीच में ये सॉन्ग सुने के मिली। और इस सॉन्ग के भी रिलीज डेट नइखे बतावल गइल और ये रिलीज होखे वाला बाटे सोनोटोन म्यूजिक पे, जो कि बहुत जल्द आप सबके ये सॉन्ग सुने और देखे के मिली। वहीं बढ़ जाओ आठवां खबर की ओर। तो आठवां खबर निकल के आ रहल बाटे
गोलू गोल्ड के तरफ से। जी हाँ, आप सबके बता दें कि आज गोलू गोल्ड जी के जन्मदिन हटे। तो सबसे पहले टॉप 10 भोजपुरी के तरफ से गोलू गोल्ड के जन्मदिन के बहुत सारा बधाई। और आप सब भी जाएं और कमेंट बॉक्स में गोलू गोल्ड जी के ढेर सारा बधाई दी। वहीं बढ़ल जाओ 10वां खबर की ओर। तो 10वां खबर निकल के आ रहल बटे अक्षरा सिंह जी के तरफ से। जी हाँ, आप सबके बता दी कि अक्षरा सिंह जी के आज एक सॉन्ग रिलीज भइल बा, जौन सॉन्ग के बोल बा कभी तू लौट के ना आना 2020। जी आप सबके बता दी कि सॉन्ग के आज सुबह ही रिलीज कइल गइल बा। तो अभी तक आप सब इस सॉन्ग नहीं सुनले नहीं देखले तो आप सब जाके अक्षरा सिंह जी के ऑफिशियल चैनल पे इस सॉन्ग सुन सकतनी जा। और बहुत ही मधुर आवाज़ में गइले बारी अक्षरा सिंह जी। वहीं बढ़ जाओ 11वां खबर की ओर। तो 11वां खबर निकल के आ रहल बटे अवधेश प्रेमी के तरफ से। जी हाँ, आप सबके बता दी कि अवधेश प्रेमी के एक सॉन्ग जो कि आज सुबह में रिलीज भइल रहे, जौन कि सॉन्ग के बोल बा शूटर बिने ला यारवा किन के ऊन देले बाटे। जौन कि आप सब अभी इस सॉन्ग नहीं सुनले तो आप सब जाके अवधेश प्रेमी के ऑफिशियल चैनल पे इस सॉन्ग सुन सकतनी जा। बहुत ही खूबसूरत सॉन्ग बाटे। वहीं बढ़ जाओ 13वां खबर की ओर। तो 13वां खबर निकल के आ रहल बटे समर सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि समर सिंह जी के एक ब्लॉकबस्टर सॉन्ग जौन सॉन्ग के बोल बा भतार संगे का कैलू, जो कि आप सबके बता दी कि सॉन्ग 20 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बाटे। और इस सॉन्ग के डाल गए है हम भोजपुरी पे, क्योंकि ई ब्लॉकबस्टर सॉन्ग साबित भइल बाटे और अभी तक 20 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बाटे। वहीं बढ़ जाओ 14वां और आखिरी खबर की ओर। तो 14वां और आखिरी खबर निकल के आ रहल बटे रितेश पांडे जी के तरफ से। जी आप सबके बता दें कि रितेश पांडे जी के एक सैड सॉन्ग रिलीज होखे वाला बाटे। जी आप सबके बता दें कि सॉन्ग कल यानी कि 26 दिसंबर के सुबह 8:15 में ई गाना के रिलीज करे वाला बाटे। आप सबके बता दें कि ई जौन सॉन्ग बाटे सॉन्ग के बोल बा तू भूलैलू, क्योंकि ई सॉन्ग आप सबके सुने के और देखे के मिली रितेश पांडे जी के ऑफिशियल चैनल पे। तो आप सब कल तैयार हम, कल आप सबके एक सैड सॉन्ग रितेश पांडे जी के भी सुने के मिली। तो कमेंट में आप सब जरूर बताएं कि 14 खबर में से सबसे अच्छा खबर आपके केकर लागल। और अभी तक आप सब चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो लाल कलर के बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पे जाके आप सब ऑल क्लिक कर दी। जय हिंद, वंदे मातरम। फिर से मिलतनी कल शाम के। जय हिंद।